वा न्यू आली बात सै हमामखोर। आज नहाण कोन गई थी तोड़े? ए भाई, आड़े बणिए आले में न्हावांगे। राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी सुनाइयां नै, सारयां नै राम राम भाई म्हारी। हाथ जोड़ के ना। हाथ जोड़ के ना। राम राम तो हाथ जोड़ के बढ़िया हो। हाँ, हाथ जोड़ के बढ़िया। और सुमित्रा हो रही है दुखी। और ऊपर तो किते तो माटी मुट्टी भी आण लाग गी। और किते कोई सांप सपलोटिया भी आ सकै है, बढ़िया जगह पर बहुत बैठे हैं। देखो, सारी दिखावांगे। ये आड़ै बैठे हैं, आड़ै सै छाया। लकड़ियां का हमनै के डर सै। और स्यामी सै घाम। किसकी हिम्मत सै? हैं सुमित्रा? और? इतना बड्डा कालजा ले रही है। अच्छा, और सांपां तै ना डरया करदी मैं। नहीं डरी। फिर कल ठाया कोनी कंता के डाल। कल तो वही बस कोटिया मुंह दाउन की कोई। अच्छा। देखिए, ये इतने भार्या भार्या खुट्टी लुआ दे, काका का भी दो खुट्टी इतनी भार्या। ए बेबे, पूरा मंडासा आली खुट्टी सै। आदमी भार्या कोन थे। इतना भार्या काम जमाए तो बनावड़ी दिखा या तो। घर का ही सौदा पा होगा कि मैं। ये तो उड़ा रखी। और भाई, 11 तै ऊपर टेम हो लिया, बिजली जा भाज। और काम भी पड़ा है, कासण कुसण मांजणे भी पड़े हैं। कड़ै? तो था तेरे ताई। कड़ै सुमित्रा? देख, अलमारी में सै। हाँ। अरे, उधर में तो लकड़ लग। जोत लगा के आई भाई मैं पहले खेत में। कै बजे चाली थी, वीडियो शुरुआत की करी थी, या क्लिप पहले की है। और तो 8 बजे सी लिकड़ी थी घरां, हाँ, इतना ही टाइम हो रहा था। फिर 9 बजे वापिस आ गई थी। तो पहले जोत लावां इस पर बड्डे दादा आली मंडी पर, और फिर लावां दूसरी पर जो अपनी डेयरी का आगे है। तो बस एक दो की रोटी राटी धरी थी, कल गल गल खा जा हैं कुत्ते भी, काग भी बैठे रहे हैं, हांडी जा हैं नरे। काग कूग तो ठा ले जा नी रोटियां नै। और आड़ै रोटियां पर धर की खीर, और फिर जोत जला के भीतर, दो जोत तो चसें थी। मेरे तो पहले एक तो गया था रजन आला पापा, और एक और दूसरा ला गया होगा कोई और, पाछे गए थे इस दिन। फिर सब जाओ खेत में, चलो पापा से पी के आओ, जल्दी जाओ। अब गिलास दो। पापा ही देंगे, दादी को वॉइस ओवर करने दो। चलो छोड़ो इसको, हाथ खराब हो जाएंगे, छोड़ दो इसको। और भाई, इब आ री हूँ मैं आड़ै दिल्ली, वानों की दादी दादी सुन गई होगी इस वीडियो में, तो नहीं बेरा पटेगा सारी में। काल आई थी तो जब क्लिप काढ़ी थी, फिर आड़ै बैठे थे सारे जने, बत्ते मारां थे। फिर आ गया सुमित्रा आला पोता छुट्टी, तो एक बाण कहीं जाकर सारी बार बेबे न्यू ना रख्या करो, तुम न्यू ना करया करो, तो सुमित्रा नै काम यो है बेबे, कोई आ जाओ, सब नै देख के नै इसनै रोणा, खुशी होगी तो भी उस टाइम भी रोवेगी, गमी होगी उस टाइम भी रोवेगी। दादी बाद में पिएगी मिक्कू। और यो किम किम बात बताण लाग रहा था, अर हम सुण लाग रहे थे, बहू लाग रही थी वीडियो बनाण म्हारी रजन की, और मजदूर लाग रहे थे काम का। पहले तो कोई काम नहीं था, तो न्यू नै बैठे रहते सारा दिन सुमित्रा कानी। इब फिर न्यू नै जाण का काम कोनी पड़दा, आड़ै सामान टेक्या पाछै आड़ै लागे रहा सारा दिन। उड़ै तो फिर दूर तो आणा पड़े, छत छत में बीचा पड़ ज्या, दूसरी गाल में घर सै इनका, सुमित्रा का, कंता का अपना दूसरी गाल में है। और आड़ै तो फिर यो तीसरा ही घर है, एक घर और है बीच में बस। उड़ै अपना बार बार में संभाली जावां, चा पानी दे जावां, आपे छाया छुया आ जान गाल में, फिर उड़ै ही बैठ जावां। फिर एक जोटा बैठे आए थे गाल में, छाया ढल ली थी जब, फिर मखा भी कासण पड़ी हैं, पहले तो आंगण में घाम आ गया था। ये मखा तम बैठो, इतना मैं मांज आऊँ एक बार उन्नै। फिर आके न कासण मांजे मन्नै, भर गया छाबड़ा। क्यूकर हो ज्या है एक माणस के भी इतने काम, एक के लिए दो, हाँ, एक माँ, एक दादी। और फिर खेत में रोटी लेके गई, वो टिप्पन टापन और के बा गां ते ही देणी है, के बा कुछ, के बा कुछ नहीं हो ही जाए, के बा चाचू के हो जा हैं। पूरा छाबड़ा भर के न कासणा का मंज गया था। मखा कासण सब तो फालतू होंगे, कित्ता जा लिया, कित्ता रह लिया। फिर बैठी बैठी न्यू काम आराम तै बण ज्या है, खड़ी खड़ी घणी दिक्कत होवै। तो अरे ये कांच आले गिलास अर ये कप, ये तो मन्नै काढ दिए थे बाहरे, भीतर रह ज्यां नै इसमें कासणा में न्यूनो न्यूनो हो के ठावां काढां, टूटण फूटण का भय रह इनका। अर ऊं दबी जाऊँ, फिर ये चा पीण नै बार बार चाहिए। सारा दिन न्यू ना बेरा कै बर बणवा लें चा, बणा ल्याओ दो दो घूंट, बणा ल्याओ दो घूंट। असल काम होंदा नी किसे पर भी, जब हार ले हैं, थक ले हैं। फिर कासण मांज की मैं फेर आड़ै आगी थी, मखा देखां ला के करण लाग रहे हैं। तो आज इसकै लाग रहे थे पौली आली भीत कै बाहरली कै, अर ये थे, के बोल्या करूँ ना, पत्थर, अर इनके ऊपर छोटी ईंट धर के ना, अर ऊपर फिर मसाला गेर राख्या, मतलब छज्जा बणा राख्या बाहर मजबूत, भई कुछ पड़े गिरे, माणस खड़्या होवे तो टूटण फूटण का भय कोनी रह। जोटे तो इसमें लागे, पहल्यां तो या ऊपर की सीमेंट ईंट उतरे, फेर यो पत्थर उतरे। एक सरू आला गया टूट सरू में, कहीं गए रे, दूसरे नै बुला ले ना, राख ल्यूँगा, किसे डाट ल्यूँगा, डाट ल्यूँगा। अर गद पड़्या अर चोखा खुद का बैलेंस सा बणा के कूद गया, ना खुद भी पड़े, चोट लाग गई। तो आड़ै छाया आ ज्या ओड़ बरसई, अर हवा चालण लाग ज्या। न्यून तो पाणी आला कानी तो खुला पड़्या है ना सिवाणा, तो न्यून तो सही जोर की हवा आवै, दिक्कत कोनी हो गर्मी गर्मी की किम्मे भी। 5 बजे की बात सै, करा 5, 4:30 की सा ऐसा टेम सै। बीम बंध रह्या यो इसके ऊपर, जो बड्डे कुआड़ थे बाहर, पौली में यो, अर धक्का में ये इसनै, धक्का एकली भीत भीत या। समित्र फेर बोल दे, अरे पहले परां तै भी मोकली कर ल्यो इसनै, रुम्बे मार मार के नै। हर एक नी सुणै निकम्मे। एक जणा करै, दादी बोलै ना, नहीं यो तड़का आवै नहीं का, ये भी राशि हो गया आज देख, घर तक पीसे ल्यो माणस। वॉइस ओवर कर रही हूँ मन्नू वीडियो में। और चुपचाप रहो भाई, जितना काम करा अगला उतना कराओ, और नहीं बोलो तो कैसा बोल दे तो फिर न्यू कह दे कि कोनी आंदे हम। तो ये थोड़ी ये पड़ी ईंटें, साची कह दी समित्र, यो बीम था ना इसका सारा का, थोड़ी सी वो चोट सी मारे बिना कोनी उतर के आई ये। और पिछली देखो या चुबारा की भी न्यू की न्यू खड़ी है, जब छात तो होए तो चुबारा की पहले उतर जाए ना, ध्यान कोनी करया पहले तो ठीक रहे। अर इब रहवैगा रासा, यो घणी ऊंची भीत गई, ऊपर चढ़ गई पाड़ा माणस का, तो फिर पड़न गिरण का भय रह। तो जुकरे जुकरे होगा, जुकरे चाली जागा, अर भाई देखी जावांगे। मैं आ रही हूँ एक दो दिन खातर दिल्ली, दो चार दिन लागेंगे मन्नै, इतना बेबे संभालेंगी काम नै। और फेर गेरया यो दोनों लोवै तै गदड़ दे आके पड़्या। शुक्र है ईंट मजबूत घणी है ना, तो टूटती फूटती कोनी। फेर एले न्यू गेर गेर अर फटाफट आटा धर दे इन्नै। एक फिर बारिश का भी हो रहा है सही सुख सा, क्यों भीज रही है सारी भीत घणी इस तै। तो ज्यां तै फटाफट पड़ जाएंगे। और फिर गार की चिणाई का भी सारा ही सुख सै, सीमेंट आली हम तो पट्टे भी टेढ़ा और फिर सीमेंट भी लाग ज्या, आवाज झाड़नी पड़े। ये तो इसी निक्की निकोरी ईंट लकड़ेंगी, जमा साफ कर कर धर रखे हैं जणू तो फट देसी काम बन ज्या। फिर इन्हें ठा ठा के नर याड़ चट्टे लाण लाग रहे हैं, कैम्बलिया और भीतर ना लाग जाएंगे। बाणियाल का नहीं कि मैं याड़ गाल पे लाग जाएंगे, तो न्यू कर कर के ना काम चलाना करना पड़ेगा भाई। घर पाड़ के नर घर बनाना बहुत बड्डा काम छिड़ ज्या है। अर आड़ै एक नहीं दो दो पाड़ने, तो मोकला टेम तो मेरे ख्याल में इतना ही तो इनमें लाग जाएगा, इतना ही फिर चिणाई में लाग जाएगा। घणा टेम लाग गया है। एक फिर खुद करनी हो, पाँच चार माणस अगर भाई दो चार घर के भी हो ना गैल लागे रह, तो ये भी करे रहे, एकल्यां तो बैठा ना जाई। तो एक काम करया और फिर बैठ जावां, एक करया फिर बैठ जावां। मन्नू क्या कर रहा है, हटाओ हाथ हटाओ, तो न्यू राखे हैं। गैल कोई नहीं, गैल बस एकली मैं, बालकां नै टेम नहीं, तो बस जुकर बनेगा जुकर बनेगा। फेर अड़ै लागी बरगे बरगे काढण कंता इनमें। बड़के नै बेबे मखा आड़ै सांप सूपां का भय रहवै, बल्कि एक पहलड़े दिन पाई थी और एक फिर अगले दिन फिर पाई, दो पाई, एक छोटा और एक बड्डा। और वो जपाण लागी है तो मखा आड़ै सारा हाथ लांदे भी डर लागेगा, भय रहवैगा भी। फेर ना पा जाए किसे तरी। इस परली भीत में जो पड़काला कानी आली भीत सै, इसमें पाऊँ सारे दबे सारे। मखा बाणी आले क्या कि नाड़ हो रहे हैं के। तो इसा ओपरा ओपरा दिखण लग गया सारा, और खुला खुला, बड़ा बड़ा। छांत थी जब कोनी दिखे था, जब बेरा ए कोनी पटे था, छोटा सा लागे था। न्यू साल में बैठा थे तो जब भाई न्यू गाल दिखे थी, जमा जड़ में है जड़ू तो। अर इब इतना ऊंचा भी अर बड्डा भी पूरा दिखण लग गया। खाली प्लाट होया पाछे मखा यो और बड्डा चौड़ा दिखेगा। फिर सारा मकान से जेठ का छोरा का से तेर काढ़या तो उनके भी गले ये दिखे भी तो आले से बन गए। मान यो राम जी मखा मौसम खराब ना करे, बस ठीक काम चाल्या रहेगा। अर जब मार दी बूंद बांद तो मखा फिर दिक्कत हो जाएगी, यो सारा सौदा भी दब जाएगा, माटी जम जाएगी इनके में, इट्टियाँ करीब खुला पड़या है। फेर आगे थे कंता कानी, दिन छिपे सिक्की बात सही लाग रहे माँ बेटा रज्जन और समित्र खामखा का काम छेड़ रहे हैं। सब्जी बोवां हम बोल्या पछीत माड़, कंता की पछीत लागे, गोबर गाबर पाथ्या करें थे पहले माड़। अर इब खोदा पाड़ी करवाई दिन में तो मजदूर बुला गी। अर इब कंता आली उसमें ला की मोटर टंकी में फिर पानी देण लाग रहे हैं। पाँच चार पैकेट ले रहा बोल्या रज्जन का पापा, अर यो न्यू कह सब्जी ला द्यो की, तो यो अमरूद का पेड़ा ला रख्या है एक, अर एक और क्या का बताया बेरा न, दो तीन ये रूख ला रखे हैं। देखो आड़ तो मखा बन किसे को हुआ ना हुआ, बालू रेत पड़ जा ना एक ट्रेली तो मखा के मैं बिच्चा भी होवे। आ फिर खाद पानी तो ले से, गोबर पाथ्या कर दे, आड़ा कुरड़ी करड़ी पड़्या कर दी, इब डांगर छोड़ दिए राखने तो टाल होगी। और पानी देंदी देंदी अंधेरा हो गया समित्र न जमा। मखा दिन में तो मरण लाग रही थी, खड़्या नहीं रह जांदा कालजे तै री। फिर मखा पाँचे समा के आ गया आड़। ना बोल्या कुछ नहीं करूँ मैं, आप करेंगे बालक, यो मोटर ला के गया था रज्जन आड़ तै। फिर नीचे जाके न संभाल्या, बहू न वार होगी पूरी पानी देंदे नी न। तो भाई न्यू ही अपना प्यार साथ सपोर्ट बनाए रखो, और हम वीडियो बनाते रहेंगे, दिखाते रहेंगे। इतना दो तीन दिन आड़े की वीडियो देख लियो। और जय राम जी की सारी यूट्यूब फैमिली ने प्यारे प्यारे कमेंट करया।